नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा पावर स्टार पवन सिंह के बारे में, जो कि आप सब खातिर एगो बहुत ही बड़ा धमाका लेके आ रहल बारे टिप्स भोजपुरी कंपनी के साथ मिलके। जी हाँ, पवन सिंह जी एगो फोटो शेयर कैले बाड़े जो कि टिप्स कंपनी के मालिक के साथ बाड़े, और में उ साफ साफ तौर पर बतौले बाड़े कि उनकर एगो बहुत ही बिग बजट के गाना आवे वाला बा, जो कि आप लोगन के टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर सुने की मिली। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर फोटो देख सकतानी कि ई फोटो में संगीत के जौन दुनिया के मालिक बाड़े सम्मानित श्री कुमार थुरानी जी और गिरीश थुरानी, ई दोनों केहू बाड़े और पवन सिंह बीच में बाड़े, और सब केहू मिलके एगो गाना के प्रोजेक्ट पर डील कैले बाड़े। जी हाँ, जौन गाना आप लोगन के बीच में बहुत जल्द आई, शायद उहे गाना हो सकेला जो ना के पायल देव के साथ पवन सिंह जी रिकॉर्ड कैले बाड़े, और हो सकेला डायरेक्ट वीडियो सॉन्ग ही आप सब खातिर आवे। तो ये जानकारी निकल के आ रहे जो कि आप लोगों के बतावेला जरूरी समझनी। अगर आप लोगन के रिपोर्ट पसंद आयल बता लाइक करी, और गाना के डिटेल जैसे ये आप लोगन के जरूर बताएं। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।